को खूब मेहनत करल है, बुढ़ौती में मार दो। काका, ए काका, उम्र दिया 12 बज गई, चलो आराम कर लो। कुछ खइला? कुछ भइल? ना बाबू, चलो तरी हई थोड़ा सा बाई कर लेबे दो। मार लो मारे के नानू परी। ना ना बस 2 मिनट हई। अब हाँ पत्थर है। चलो देखो ओए ओए काका कोहनी हनु खा मार दिया है। ए बाबू चक्कर आ गेल तनी। चक्कर आई ना है बुढ़ौती में। कहनी कि चलो तनी आराम कर लो, कुछ खइले है नहीं खा। कहनी हनु कि चलो आराम कर लो मर दिया। हे बुढ़ौती में दिन भर जब तारा के देखनी तब तू कामे करत रहला। बैठा धूप बाना 12 बज गइल बा मर दिया। तू दिन भर खेतवे में हैं? का करू बाबू, करे के पड़ी नो, करे के तो पड़ी। छोड़ दो, रह दो, हो गए, रह दो। कुछ खइलो कि ना? ना हो, कहाँ खइलिया कुछ? सवेरे से कुछ नहीं का खइले? ना। काहे हो? घरवा कई गो लइका बड़ा सन, नाती बड़ा सन, एही बार खाना उना ना आइल? ना केहू ना ले लो, कहाँ केहू ले लो, खाना पानी तो कुछ नहीं दो। दिन भर काम करत तारा, खइबो ना समय से तो इहे न होई। बाबू हमरे के घर में आदमी लेकिन तोरे बुझल जाला। अब तो एगो नौकर लेखन काम करेनी हम, ओकरा थोड़े चिंता बाटे। क्यों के चिंता? तू बाबू ये बात पूछ के हमार पुरान दर्द जोन बानो तो ताजा कर देला। बाबू जब तार काकी जियत रहली, नाया रहली, सब कोई घर भर भरल रहत रहे, लेकिन तार काकी घूंघट कार के जब देखस कि बहुत लेट हो गई उनकर आवे से खेत से, तो खाना पानी लेके चल आवस। जानते रहो, आवस लगे तो डांटस, लेकिन वो डांट में भी बहुत प्यार छुपा है। आवस डांटस से कहस कि बे महाराज इतना दिन हो गए और वो खाना के सुध बुध नहीं के। अब बाबू वही खेत में तो एसी या पंखा नानू रहे, लेकिन प्यार से अपन आंचल हाँक के बाबू किया बस। लेकिन उनका गोइला का बाद ना उस सम्मान रोकल, ना घरोला लोग का प्यार रोकल हमरा प्रति। कसम काटो तनी बाबू, दिन काटो तनी कि कब उनका लगे हम चल जाए। ना काका ऐसा मत बोलो। क्या करबो बाबू, अब वो समय कहाँ बा, वो प्यार नहीं किया। बताओ जिंदगी भर कमा के बबुआ लोग के कोई नहीं, पोता पोती के कोई नहीं, लेकिन जरूरत महसूस तक नहीं होने के आवा। बताओ घर भरल बा, आ तारा खातिर कोनो लइका के समय नहीं है। बाबू पारिवारिक जीवन में नो अंत समय तक अगर कोई साथ दे सकेला तो खाली पत्नी भी है बाबू, और घर के केहू ना पूछेला। अब देखें कि आजकल के लड़का लोग अपना
पत्नी के बहुत इज्जत ना करेला चमक दमक में, लेकिन गलत करेला बाबू। पत्नी लक्ष्मी होले, वो जब तक पिया तब तक तहार चारों तरफ खुशहाली लोगी। ओकरा कोइला का बात तो बाबू बहुत कष्ट बा, बहुत कष्ट बा। जाए तो कौन बात ना काका, का कहब है संसार में जे पाल पोस के बड़ करता ओकरा के खाना पानी के कुछ लोग दिक्कत करता। दिन दिन भर तू काम करेला, हम जब तारा के देखे खेते में लौकेला, कबो केनवाई में, कबो गेहूं में, कबो धान में। भाई अब बताओ तारा संग करता बाबू घर परिवार चलावे खातिर नु बहुत चालाकी के जरूरी ना होला। दिमाग से ना दिल से सोचल जाला तबे घर परिवार चलेला बाबू। ऐसा नहीं कि हम बुर्बक है। चल कोनो बात ना बाबू, तहरा से हम कहे कि तहार पत्नी जो बिया लक्ष्मी बिया, ओकरा के खूब मनिह तनिह, ठीक नु? ओकर कोनो बात कटिह मत, ओकरा के प्यार से रखिह, काहे कि वो जीवन साथी जौन बिया तो अंतिम समय तक साथ दी बाबू। ठीक बा काका, मत रोवा।